So hello guys, welcome back to my channel JK Daniel box में सबके स्वागत है। और आज फिर से और एक ठो नया वीडियो राउर मन लगिन लात हो। और वीडियो और कम कोनो एंटरटेनिंग वीडियो नहीं लगे, ये video informative video बनाता मैंने। तो राउर मन लगिन मतलब जे मन न्यू यूट्यूबर आहन और जे मन यूट्यूब खोले खोजे ना, तो उ मन लगिन विशेष एठो वीडियो बनात हो। कारण किछुमान चीज आहे हुआ थोड़ा मिस्टेक हो जाला, गलती हो जाला, उठो मुई कर लो। तो आशा करो ना राउर मन भी ये गलती टुके नहीं करबा बोल के। तो लेकिन विशेष उ मन के लगिन बनात हो जे मन न्यू यूट्यूबर आहन और जे मन यूट्यूब खोले खोजे ना, तो खोले कर आगे एठो जाइन बा बोले तो मन लगिन बहुत ही अच्छा होई। अगर मोर चैनल में न्यू है तो प्लीज सब्सक्राइब कर नहीं भुलाबा। तो चला यहाँ से वीडियो के शुरू करबई। आज के जोन to informative video आहे। फाइनली और एक बार राउर मन के जोहार। और आज के वीडियो कोनो और कोनो एंटरटेनिंग वीडियो नहीं लगे। दो मोर नाम मेरे मोर चैनल के नाम जेके एंटरटेन ब्लॉग लगे, लेकिन आज के जोन वीडियो बनाते এটা इन्फॉर्मेटिव वीडियो लगे। तो राउर मन लगिन भी अच्छा होई शायद, आशा करो ना तो हनी भी गलती के नहीं करबा बोल के मोर ये वीडियो के देख के। और तो राउर मन स्क्रीन में देखे पता होई, मैं स्क्रीन में दे दे हूँ वीडियो के कैसन okay copyright claim zone हुआ है वहाँ के कैसन हटाए लगी और कहाँ कहाँ जाए लगी और कौन यहाँ क्लिक करे लगी। राउर मन के मैं थोड़ा देखे के ओके स्क्रीन में दे हो, तो राउर मन वहाँ से देख पाबा। और अगर बेसी जाने का है तो राउर मन कमेंट करबा, मैं जरूर रिप्लाई करम। मैं स्क्रीन में मोर नंबर के देता और राउर मन मोके कॉल कर लेबा बोल के। तो ये वीडियो में मैं राउर मन के प्रॉब्लम ठू मैं स्क्रीन रिकॉर्डर में देखाम बारू कैसन होइल प्रॉब्लम ठू। तो प्रॉब्लम ठू माने हो गए तोर कॉपीराइट क्लेम, माने दुईटा वस्तु आवेला, कॉपीराइट स्ट्राइक एक आवेला और एक कॉपीराइट क्लेम बोल के आवेला। तो कॉपीराइट क्लेमटा आवेला एटा कारणे जे सबे वीडियो बनाई ना और बैकग्राउंड जो म्यूजिक लगाए ना ने आदमी मन बोलन जे यूट्यूब म्यूजिक लगा बहुत अच्छा लगी सुने के लिए, मैचिंग करते बोल के सीधा हुआ के बैकग्राउंड में लगाई देना और ना जाने ना कि ओकर इफेक्ट की होई, ओकर इम्पैक्ट की होई। तो एटा वीडियो में मैं बताबो ओकर इफेक्ट की होइल बारू। तो मैं भी रकम गलती कर रहा हूँ और किसुमान वीडियो में बहुत सारा वीडियो किसुमान नहीं बहुत सारा वीडियो में मैं बैकग्राउंड म्यूजिक जंटू लगाए रहो और बैकग्राउंड कर म्यूजिक लगा के चलते मोर 15टा वीडियो आज डिलीट करा होले। कारण यूट्यूब में हमने देखिला बहुत सारा वीडियो मन कर पीछे बैकग्राउंड में म्यूजिक लगल रहेला ने, तो वैसे ना हमने भी लगाए दे रही और हमने नहीं जान रही कि माने कौन ठोके लगाए लगे और कौन ठोके नहीं लगाए लगे बैकग्राउंड म्यूजिकटा। तो हमने जोनटा पारबो ओटाके लगाए नहीं पारिला, कारण ओटा फ्री नहीं रहेला, ओटा अलाउड भी नहीं रहेला। और के यदि अगर हमने बैकग्राउंड म्यूजिक अच्छा लगी भल लागत है बोल के हमने अगर लगाई देला तो ओटा की होला कि ओटा म्यूजिक जेकर लगे म्यूजिक जेकर लगे और म्यूजिक गाना तो जे बना है उ आदमी ठू कॉपीराइट क्लेम देवे पारी। कारण ओके ठन से हमने परमिशन नहीं ली हमने म्यूजिक के लगाती बोल के, तो ओसन से उ माने कॉपीराइट क्लेम देई। और कॉपीराइट क्लेम देवी होले जखन कॉपीराइट क्लेम हमने के वीडियो में आवेला देखे के मिलेला, हमने के वीडियो में जोटा अपलोड करल रहेला ओटा में कॉपीराइट क्लेम बोले के एकटा ऑप्शन आवेला, रेस्ट्रिक्शन में ऑप्शन आवेला, तो हुआ देखे के पाबा कॉपीराइट क्लेम बोले के। तो कॉपीराइट क्लेम के हटाए पारा बारा वीडियो से, लेकिन बहुत ज़्यादा टाइम लगेला। तो अगर तोर हुआ कम से नहीं तो 20-25टा अगर वीडियो है तो हुआ तो एकटाई तो माने हटाई के हुआ तो एडजस्ट करे के ओई म्यूजिकटा एखन हटाई के एखन बेलेग म्यूजिक लगा के भी पाराइला, लेकिन बहुत सारा टाइम लगेला और बहुत सारा हमने के डाटा MB लागेला। तो ओरकम से चलते माने आदमी खिजरी माने रगाई के माने ओके री कर देना को डिलीट कर देना। तो रकम मैं भी कर लो आरो। तो वो कॉपीराइट क्लेम टा के तोहरे की करबा, कॉपीराइट क्लेम टा अभी नहीं आवी बोल के हले तोहनी पहला बैकग्राउंड म्यूजिक के देख लेबा जे इटू फ्री आहे कि नहीं के, इटू के लगा पारबो नहीं पारबो। तो वो वीडियो के माने बैकग्राउंड म्यूजिक के देख के तार पीछे है लगे लगे माने। तो ओटा यूट्यूब म्यूजिक बोल के एक ठो री आवेला ऐप्स आवेला, वही ऐप्स में भी हमने के बहुत सारा यूट्यूब में बैकग्राउंड म्यूजिक लगा के हमने के गाना मन मिलेला, तो वहाँ से भी हमने लगा पारीला। और अगर टाइम है और थोड़ा मोरा वीडियो में यदि कॉपीराइट लगी एक दुई ठो में कॉपीराइट क्लेम लगी है तो उके और हटाए पारबा। और ओटो कैसन हटाबा कॉपीराइट क्लेम के ओटो राउर मन के मैं वीडियो में थोड़ा देखाम बारू। तो ये गलती के और क्यों नहीं करबा बोल के वीडियो के राउर मन लगे आज बनाथो। वीडियो के देख के कमेंट करबा, अगर कुछ डाउट हो तो मैं ना जानत रहो लेकिन देखलो पीछे गम पालो और पीछे एखन गम पाई के और हेरीटाके वीडियो के डिलीट करा हले। और कॉपीराइट क्लेम जखन लागेला तखन हमनी के की होला राउर मन के बताए चाहो ना। कॉपीराइट जोनटा क्लेम, कॉपीराइट क्लेम जोनटा हमनी के लागेला वीडियो में ओटा हमनी के बैकग्राउंड म्यूजिक से लागेला, बैकग्राउंड म्यूजिक से लागेला। राउर मन बेसी में गम नहीं पाला हले राउर मन के बताई देथो मैं जे जोनटा कॉपीराइट क्लेम हमनी के लागेला वीडियो में ओटू बैकग्राउंड म्यूजिक के वजह से है लागेला। कारण बैकग्राउंड म्यूजिक तो जे बना है जेकर लगे गाना टू उकर से हमनी परमिशन हमनी के परमिशन नहीं दे बा, उकर से हमनी परमिशन नहीं लेके हमनी डायरेक्ट वीडियो में हमनी बैकग्राउंड में लगाई देला कि सुने के लिए भाल लगी बोल के, देखे के लिए भाल लगी बोल के। लेकिन प्रॉब्लम वहाँ से हमनी के होइला, प्रॉब्लम क्रिएट वहाँ से होइला। तो जोनटा भी हमनी के वो वीडियो से हमनी के रेवेन्यू माने मतलब पैसा जंठू बनी, डॉलर जंठू बनी, वो पैसा ठू बा वो डॉलर ठू हमनी के नहीं मिल के जोकर बैकग्राउंड म्यूजिक हमने लगा ही बिना परमिशन से वो डॉलर टू वो रेवेन्यू टू मानी टू पैसा टू उखे मिली। तो एरकम गलती नहीं करबा। और राउर मन अपन चैनल में भी देखे पाबा जे तोर हेरी की कहना वो चेंज हो जाए, जोनटू माने वॉच टाइम व्यूज जोनटू बढ़ेल ने वो वस्तु टू धीरे धीरे माइनस होते जाए माने। तो ऐसे माइनस होते जाए हल तो राउर मन देख के भल नहीं लगे रे। मैं इतना सारा वीडियो देते रहा ना, इतना हफ्ता हफ्ता वीडियो देते रहना, 2-3 दिन में वीडियो देते रहना, फिर भी मोर व्यूज वॉच टाइम तक कहे नहीं बढ़ते। तो हमने के वॉच टाइम तक नहीं बढ़ी कारण ऑटोमेटिकली हमने के माने जोन टू व्यूज टू बढ़े लगे, वॉच टाइम टू बढ़े लगे, ओ टू जेकर हमने बैकग्राउंड म्यूजिक में हमने के वीडियो में लगा ही बैकग्राउंड में म्यूजिक जोन टू लगा ही वो सब वह पाई जेकर म्यूजिक हमने लगा ही। तो आशा करो ना राउर मन वीडियो के शेयर करबा और अगर मोर चैनल में न्यू है तो प्लीज़ सब्सक्राइब करे नहीं भूला बोले आशा करो ना। और राउर मन के बहुत बहुत धन्यवाद देथो। अखन मैं मोर सब्सक्राइबर 400 में कंप्लीट कर चुके हूँ और ऐसे न प्यार देते रहबा बोल के आशा करो ना। और तो आप तोहर मन लगिन नया नया अपडेट देते रहे पर। तो आशा करो ना ये वीडियो अच्छा लगी और राउर मन शेयर करबा। जे मन न्यू यूट्यूबर है वो मन बहुत ही चीज़ नहीं जाने ना और यूट्यूब खोले ना और यूट्यूब खोले के पीछे ऐसा प्रॉब्लम मन होवेला। तो हेटो बताइले चाहत रहो आज ये मोर वीडियो में। तो वीडियो अच्छा लगी तो लाइक करबा, कमेंट करबा और अगर कोनो डाउट रही तो पूछबा, मैं थोड़ा मन जानो ना ओके बताम। तो इतने बल्कि से वीडियो के आन करो ना। सब मन के जोहार, जय आदिवासी।